कलम से लिख ना सके दिल के अफसाने, कलम से लिख ना सके हम दिल के अफसाने, हम तो तुम्हें दिल से याद करते हैं, तुम्हारे दिल की खुदा जाने। ओ करम खुदाया है। আচ্ছা জান, একটা কথা বলি। ধরো আমি তোমাকে সারা রাত SMS করলাম, পরের দিন সকালে যদি শুনতে পাও আমি আর নেই, সেই সকালটা তোমার জন্য কেমন হবে?